बात करबो मुंगेली जिला के। मकर संक्रांति 14 जनवरी के दिन ले गोड़खाम्ही धाम म बाबा गुरु घासीदास जी के नांव म 5 दिन के मेला के आयोजन पूरा होइस। लगातार कई बछर ले गोड़खाम्ही धाम म बाबा गुरु घासीदास जी के जयंती मनाए जाथे। ये बछर घलो बाबा गुरु घासीदास जी के जयंती मनाए गइस, जेमा पूरा गांव अउ आसपास के सतनामी समाज के लोगन मन के द्वारा सहयोग ले मेला के आयोजन करे जाथे। करीब 40 झन महिला मन के महिला समूह के द्वारा मेला म सहयोग करे जाथे। मेला म कलश यात्रा निकाल के गांव म घुमाए जाथे। मेला म आनी बानी के खेल, खेलकूद, हवाई झूला, ब्रेक डांस, ड्रैगन, मौत कुआं अउ आनी बानी के खाए पिए के साथ रोज रात के सतनाम भजन के कार्यक्रम होथे। करीबन सन 1982 से यहाँ प्रारंभ हुआ है मेला गुरु घासीदास के नाम से। विगत हम हर वर्ष ये मेला में ऐसा ऐसा मनोरंजन के लिए, दर्शक के मनोरंजन के लिए व्यवस्था करते हैं। जैसे हवाई झूला है, मौत कुआं है, पहले आते थे चिड़ियाघर, सर्कस आते थे, ब्रेक डांस है और कई प्रकार के खेल तमाशा इत्यादि अनेक प्रकार के जनता के मनोरंजन के लिए कार्यक्रम हर वर्ष चलाते हैं। सब ग्रामवासी भाई लोग भरपूर सहायता मेला में दे रहे हैं। का का झूला है यहाँ मेला में? मौत कुआं है, हवाई झूला है, ब्रेक डांस है। अच्छा, आप मन के समूह के द्वारा का करे जाथे? हम लोग समूह के द्वारा जितने व्यापारी हैं, कतेक झन हे आप समूह? हम लोग 32 महिला हैं।